गम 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 केलायो धसी नोरावा चम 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 के हरुमाल चम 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 के हरुमाल मालावा में चमकेली बेटी हो कौन हो बेटी बैठल बाड़ी पापा जी के हो जान कुश के चटैया पापा बैठल हो बानी हमरा के बैठवले हो बानी हमरा के बैठवले हो बानी है बेटावा पतोहिया कहे ना दान हो कोइनी हमारा के तेजत हो बानी हमारा के तेजतानी है कापेला धोतिया हो कापेला पोथी या हो कापेला कुल परिवार हे धियाली हले कापिले पापा हो कवन पापा को बदल उग्री हो सुहे भोरे भोरे सब के रुलाई के हो बेटी ससुर जाली लोभ मोह सगरो भुलाई के हो बेटी ससुर जाली अंगना में खड़ हो के रोवतारी माई मारो के बांस धोइले रोवे छोटका भाई के करा खातिर रोवतारा ए रोवल सब बेकार बा के करा खातिर रोवतारा ए रोवल सब बेकार बा मतलब के बेटा बेटी घर परिवार बा मतलब के बेटा बेटी घर परिवार बा। नमस्कार दोस्तों, अभी हम मौजूद है पानापुर में जो कि छपरा जिला में अपने ही गृह जिला में हम हैं और ये हमारे बगल में रीता जी है जो कि भोजपुरी गायिका है और आप लोग को बता दें कि प्रियंका तिवारी जी का माता जी भी है। चलिए इनसे भी हम बात करेंगे और बहुत अच्छी गाती है और इनसे हम सुनाते हैं। अब सुनिए। सबसे पहले तो आपका स्वागत है जी। सबसे पहले भोला सरदानंद न्यूज के माध्यम से जितना भी दर्शक देख रहल बा सबके चरण छू के प्रणाम बा, आशीर्वाद के कामना रही। ए भैया पर भी अपन दया दृष्टि देखाएम लोगिन। हम सिंगर रीता तिवारी, छपरा जिला, पानापुर थाना, भजन गायिका। यहाँ के बहुत सारा गाना बाटे और बहुत बेहतरीन गाना गाती है और बहुत अच्छा लगता है। चलिए इन सबसे पहले तो हमें गाना सुनेंगे, उसके बाद बात में सिलसिला में आगे बातचीत होते रहेगा। तो एक और अच्छा सा खूबसूरत सुंदर थोड़ा सा गाना सुना दीजिए। चलिए सावन के पावन महीना में एगो शंकर भगवान के ही गाना से सेवा दे रहल बनी। ठीक है। ए सावन के महीना में सब भक्तगण बाबा धाम जा रहल बा। सखी लोग गावत झूमता कैसे का कहता देखी। आमी गाना के माध्यम से सुनावे जा रहल बनी। तो रौरे भरोसे भोले बाबा देवा घर में आईनी हो, ए भोले बाबा देवा घर में आईनी हो, ए भोले बाबा मन में श्रद्धा बाटे
जलवा ढारी हो दुआरी तोहरा आइल बानी हो। ए भोले बाबा मन में श्रद्धा बाटे जलवा ढारी हो दुआरी तोहरा आइल बानी हो। चलिए बहुत अच्छा। रउरा ये कितना दिन से गाना गावत नहीं? गाना का 15 साल हो गए। मतलब पहले से ही, बहुत कुआरे से ही? हम तो बचपने से गावत रहनी है, लेकिन शादी भइले के बाद कुछ दिन आदमी दब के रह गल सास ससुर के चलते। लेकिन जब अपना पर जिम्मेवारी भइल तो जब भगवान काला देले बड़े तो ओकरा के प्रचार करे के चाही। आखिर गुप्त रखला से केहू ना जानी तो फिर ये धरती पर अइला से का फायदा बा। अच्छा, अपना गुरु के क्या क्या मानते हैं? गुरु तो कोई ना कोई होई। जी, हमार गुरु स्वर्गीय श्री वासुदेव पांडे खुद हमार पिताजी बानी। वहाँ के खुद एगो शिक्षक भी रहनी है, एगो व्यास भी रहनी है। वो के भजन भक्ति गावत रहनी है, प्रोग्राम करत रहनी है। उहे सुन सुन के हम भी कुछ सीख लेनी। चलिए, रउरा तो दिक्कत भइल में कहल चाहे जौन भी भइल, लेकिन रउरा जे अभी राउर प्रियंका तिवारी जी और लड़की बानी, वहाँ के तो दिक्कत ना होती कहे खुद माता जी गावत नहीं तो सीखे में कुछ आसान हुई। ऐसे दिक्कत तो उनको भइल बहुत कुछ। गांव समाज के बात तो रुआ जानते बनी कि लोग उल्टा सीधा बोलेला, लेकिन जहाँ जड़ मजबूत रही तहाँ पुलैन का करी। अगर माइए बाप मजबूत बा, बेटा बेटी के सहयोग करे वाला तो केहू कुछ नहीं कर सकत। वहाँ के लाइफ में रउरा बहुत सपोर्ट बा ना? जी, बहुत सपोर्ट बा, यानी कि हम उनकर गुरु बानी। चलिए, वहाँ के रहती तो वहाँ से भी हमके बात हुई। चलिए, लेकिन राहुल बहुत सारा हम गाना सुन ले बनी, जैसे कि बियाह हो गया, पारंपरिक गीत। चलिए एक और दर्शक सुनाई जौन की बहुत बेहतरीन। चलिए, शादी के गाना से एगो सेवा रही। राम जी के तिलक चढ़ा के जब समधी लोग बाहर जाता तो सखी लोग बड़ा सुंदर एगो गाड़ी गावेला। जौन रुआ के सुनावे जा रहल बनी, सखी लोग गावेला कि पूरी खा लो ये समधी गरम बाटे पूरी खा लो। पूरी बाटे गरम ये पर आलू के दम तनी खइह तू कम पूरी खा लो। पूरी खा लो ये समधी गरम बाटे पूरी खा लो। खइह भरी भरी पेट जनी चटिह पलेट न तो झरे लगी पेट पूरी खा लो। पूरी खा लो ये समधी गरम बाटे पूरी खा लो। चलिए बहुत अच्छा गीत बा। अगल बगल के लोग तो बहुत सारे लोग बोलते हैं, इसमें क्या कहते हैं लोग? एमे हमरा गांव के लोग सबे सहयोग कैले बा। जौन दिक्कत तकलीफ भइल बा तहन पटीदार लोग कैले बा। ऐसे कि पटीदार लोग वहाँ तक पीछे पीछे लागल गइल बा कि माई बेटी गाना गावेली सो। लेकिन आज बेटी हमारे ऊपर हो गई तो वो लोग बड़ाई करता। चलिए बहुत अच्छा। प्रियंका जी तो बहुत अभी आगे बढ़ गई। बहुत सारा लोग कहे खातिर तो बहुत सारा लोग कहेला, लेकिन अभी बहुत आगे बढ़ गई बनी। वहाँ के गोलू राजा के बहुत अच्छा अच्छा स्टार लोग के साथ काम करते हैं। गोलू राजा, नीलकमल सिंह, बहुत सारे लोग के साथ हम देखते हैं वहाँ के वीडियो। चलिए वो सब तो बड़ लोग होते रही, लेकिन मान ली कि माता पिता के भी सहयोग रहे में सब लोग। चलिए वहाँ के आगे बढ़े, लेकिन रउरा एक और गाना सुनाई कि जौन की बियाह में अच्छा लगा तो। गम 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 के लायो धोसी नोरावा चम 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 के होरुमाल चम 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 के होरुमाल मारावा में चमकेली बेटी हो कौन हो बेटी बैठल बाड़ी पापा जी के हो जान बैठल बाड़ी पापा जी के हो जान घोड़ावा चढ़ल वहीले दूल्हा हाँ कौन हो दूल्हा एही महल गरमी हो बहुत तनिए सबनिया डोलावा एक कौन हो सुभावा मोरा होला गरमी हो बहुत कैसे में बनी या डो
बैठल बानी पापा जी के हो जांग, बैठल बानी चाचा जी के हो जांग। चलिए बहुत ही अच्छा गीत बा। बहुत अच्छा गीत गावत है। पुरनका में के जितना लोग बा ई तो बहुत सारा आशीर्वाद प्यार मिलत हुई। जी जी बहुत प्यार दुलार मिलल। यहाँ तक कि विदेश के आदमी भी फोन करेला, ए जावेला तो अपना घरे बोलेबो करेला, प्रोग्राम करावेला। ये गाना भी और अच्छा बाटे। एगो और कन्यादान के गीत रुआ सुना दे। चलिए कन्यादान के गीत से शुरू है। कुश के चटैया पापा बैठल हो बानी, हमरा के बैठवले हो बानी, हमरा के बैठवले हो बानी है। बेटावा पतोहिया कहे ना दान हो कोइनी, हमारा के तेजत हो बानी, हमारा के तेजतानी है। वो लड़की के पिताजी कहत रहे आकि बेटावा पतोहिया घर के लक्ष्मी हो हई, तू बेटी पाहुनवा हो, तू बेटी पाहुनवा हो है। चलिए बहुत अच्छा गाते हैं गाना बारा। लेकिन ये सब गाना रउरा पहले से ही गावता होते नहीं, बहुत सारा प्यार आशीर्वाद मिलत हुई। गाना रउरा गा के कितना अच्छा लगेला? हमरा बहुत अच्छा लगेला, हमरा आत्मा के संतुष्टि मिलेला। हम सबसे ज्यादा हम पुराने गाना गइबे करिले। ये गाना से तो बहुत अच्छा लगता। मन नहीं कहत कि छोड़े के गाना के। चलिए एक और गाना सुनाई जौन की अच्छा कन्यादान की। चलिए कन्यादान के एगो और गाना से सेवा रही। कापेला धोतिया हो, कापेला पोथिया हो, कापेला कुल परिवार हे। धियाली हले कापिले पापा हो, कवन पापा को बदल उगरी हो सुहे। कवन गारा नवाए पापा साझी बेराला गेला, कवन गारा नवा भीनु सा हे। कवन गारा नवाए पापा रौरा सिरेला गेला, कबदल ग्रीम हो सुहे। सूर्य गारा नवाए चंद्र गारा नवाए बेटी साझी बेराला गेला, सूर्य गारा नवा भीनु सार हे। तोहर गारा नवाए बेटी हमरा सिरेला गेला, अबदल ग्रीम हो सुहे। चलिए और गाना तो टोटल गाना जितना सुनने नहीं से सब गाना अच्छा ही बा। चलिए एगो लास्ट में अंतिम में एगो विदाई गीत सुना दे। चलिए एगो विदाई के सेवा रही। विदाई गीत से लड़की के जब शादी होला तो विदाई होला तो सबसे ज्यादा वो लड़की के छोट भाई रोवेला। काहे आ कि वो लड़की से हरदम अझुराई रहेला, झगड़ा करत रहेला, लेकिन वो दिन जब विदाई होला तो भाई सबसे ज्यादा रोवेला। आई एगो विदाई के गाना से शुरुआत करते नहीं। भोरे भोरे सब के रुलाई के हो, बेटी सासुर जाली, लोभ मोह सगरो भुलाई के हो, बेटी सासुर जाली।
अंगना में खाड़ हो के रोवा तारी माई, मारो के बांस धोइले रोवे छोटका भाई, सखीलो से बहिया छोड़ाई के हो बेटी सासुर जाली। महतारी सिखावत तारी की बेटी ऐसन तू रहिया कि नैहर के सासुर के दोनों पगड़ी ऊंचा रहे। माई कहतरी कि जाहो बेटी जाहो जाके ससुरा बसावो, लाड़ो बेटी दोनों घर के मान तू बढ़ावो, पापा जी से नहिया लगाई के हो बेटी सासुर जाली, लोभ मोह सगरो भुलाई के हो बेटी सासुर जाली। देखी प्रियंका तिवारी के हम मम्मी बोलत तनी जौन की गोलू राजा के संगे आजकल परमानेंट प्रोग्राम हो रहल बा। वहाँ के पापा जी बानी कि उनका के आज तक बेटी समझ ही नहीं की, आज तक भी वहाँ के कहे कि हमार बेटा हो। चलिए मैं बहुत अच्छा गाना, लेकिन प्रियंका जी के मान ली कि तो पारंपरिक बा, सब कुछ एक दिन मतलब बेटी लोग का जाए के बाद दूसरा घर है, ये तो पारंपरिक बा। लेकिन रउरो बेटी बानी उन्हें जाए तो रउरो कैसे झेले जी बढ़ले बा। कई गो लड़का लड़की लोग? बस 2 गो लड़का 1 गो लड़की। प्रियंका जी छोट है कि बड़? माझिल है। माझिल है। चलिए बहुत अच्छा गाना तो रउआ अच्छा गाते नहीं, और बहुत पुरान रउआ गायक बानी, गायिका बानी। लेकिन चलिए रउआ से एगो हम उम्मीद करते हैं कि वो अच्छा सा निर्गुण सुनाई जौन के अच्छा लगत होके। जी चलिए हम पुराना गाना गइबे करिले, गांदा हम गाना सुनबो ना करिले, ऊपर ध्यान ना दिले। कहे जी कि पहले के जो गाना में मिठास रहे तो अब कहाँ मिठास मिलता है गाना में, संगीत में, जो कि अभी के लोग गायक लोग तो बहुत सारा लोग बा, लेकिन वो मिठास कुछ अलग रहे। लेकिन देखी हमनी के गाना जे चिन्हे ला उहे किने ला। सही बात है। हमनी के गाना देखी एक दिन हमनी के बैठबो ना करिले सो, हमनी के हरदम प्रोग्राम होते रहेला, तो जे चिन्हे ला किने ला। चलिए एगो निर्गुण से सेवा रही के करा खातिर तारा, ए रोवल सब बेकार बा, के करा खातिर तारा, ए रोवल सब बेकार बा, मतलब के बेटा बेटी घर परिवार बा, मतलब के बेटा बेटी घर परिवार बा, दिन राति खटी खटी महल बनवाला, माया के बजरिया में नहिया लगवाला, दिन राति खटी खटी महल बनवाला, माया के बजरिया में नहिया लगवाला, जैसन करनी करबा फला, जैसन करनी करबा इहाँ। चलिए बहुत अच्छा गाना तो रोड़ा के इतना अच्छा बेहतरीन गाओ तनी की जाना के जवाब नहीं के। पुरानका लोग बहुत सारा लोग गाना सुनेला जो कि अच्छा लगेला, और वही इहो गाना बहुत सारा लोग बात चलता, लेकिन अभी के लोग खातिर बहुत ही सब अजीब बा कि जो लोग रही के सुना। लेकिन अभी बहुत पहले गाना राज मिठास रहे। बहुत अच्छा यहाँ के गीत हमने सुन सब, यहाँ के गीत बहुत ही अच्छा लगता। और लास्ट में चलिए क्या कहते हैं दर्शक लोग के यह कहतनी कि जितना भी चैनल के माध्यम से भैया हमनी के हमार भजन कीर्तन जौन रिकॉर्ड कैनी है, ओकरा के अपन प्यार दुलार आशीर्वाद दे हम जा, सब्सक्राइब कमेंट जरूर दे हम जा। ऐसे कि हम ज्यादा पढ़ल लिखल नहीं कि खाटी भोजपुरी बोली ले।
चलिए बहुत अच्छा भोजपुरी बोल के बहुत सारा अच्छा बहुत गीत अच्छा गईनी अच्छा लागल है। चलिए रउआ लोग के गीत कैसन लागल है, यहाँ के इंटरव्यू कैसन लागल है, कमेंट करके जरूर बताएं लोगनी। और चैनल के सब्सक्राइब अगर नहीं किया तो जरूर कर लें और आगे भी शेयर करें, लाइक शेयर करते रहें। नमस्कार।